रे और हरिराम जी महाराज रे, गोगे जी महाराज रे, केसरी जी महाराज रे वास्ते सावण और भादवो दो विशेष है, क्योंकि आं रे कन कलजुग रे मायने कला तकड़ी है, देख्यां डरे, खायां मरे, बीरो विश्वास कुण करे? आ बात है। इर वास्ते दुनिया चमत्कार ने नमस्कार करे। सैडों आज दूर दराज हूँ इतना भक्त पधारिया है और आपो आपरी आस्था ले पण आया है, जो बिलतरू रो धूणालो धणी मनोकामना सभी भक्तों री पूरी करे। बोले सच्चे दरबार की। भक्त लोग दादा ने याद करे और कहे, मगर मायने मरुधर मगर मायने मंदिर बणियो जो। कोयलियां टहूका करे उठे मीठा रे बोले। जय हो, जय हो, जय हो। मधुरा जी बोले मोरिया। मधुरा जी बोले मोरिया रे जिला बीकाणे भणीजे, भणीजे। चारण वाले मायने ओ नखत बना थारो मोटो धाम कहीजे। तो देखो आज ई धरती मायने कैसे सुरंगा मोर बोले, काई भक्तों रो जयकारो बोले, और काई ये बैठे जिका भगत एक बार दोनों हाथ उठा अपना तार दियो, कैमरो बठीने घुमाओ नी, भळे कोई कहे म्हारो फोटो आयो कोनी, बारू संगाल रमाई। उठा लीजिए बड़े भाव से दोनों हाथ, जितने भी भक्त खड़े हैं। क्या बात, बगला में हाथ बाहर काढो और बड़े भाव नखत बना रे आगे और दादे रे आगे बड़े भाव जयकार लगाओ। बोले चारण वाले रे श्याम की, काली नाडी धाम की, की। बहुत बहुत धन्यवाद है। और विशेष नखत बना री और दादे री कृपा है। जाणे भक्तों, आज दूर दराज हूँ भगत आया है, हुणे नहीं जण मने कुण हुणे भाई, घरे को हुणे। लखदादे थे हुणो तो छाती कड़ी कर पड़ा। क्योंकि ई बात रो एक दिन बैठा बैठा मन में हमको काट लियो। लारे लॉकडाउन लाग्यो नी, जण वा जागरण जमात हो गया बंद। गावण आलो यो, बजावण आलो यो, घरे बैठो रहे नी, हथड़ो को बैठो रहे। जण 2-4 दिन लॉकडाउन ने होया, ले पेटी बाजू खोल पण और बाणी करी हरू, हेली मारी आयोड़े संतां री लीजे वारणा। लोकां फेसबुक माथे क्या के महाराज, हमें घरे ही लो कई दिन घणे ही जागरण लगाया। पण लखदादे नखत बना ने सजना इयां विचार को लागे और वे भगत बची। लेकिन नखत बना एड़ा एड़ा परचा दीना जिको भगतां ने कोरोना रे मायने भी जिंदगी दीनी। अगर बात अच्छी लागे तो बड़े भाव ताली बजा दीजिए सभी भक्त मिल पना। क्या बात है, इतनी नखत बना रे मायने करामात है और इतनी नखत बना री आ करोड़ सेवा है और ई सेवा ने जिको भगत आत्मा हूँ करे बीरा बेड़ा। आज ई धरती रे मायने मीठा मोर बोलण लाग्या, काई केवे देखो। अब नाच बना और बड़े भाव याद करना नखत बना री, क्या बात है। क्या महाराज यो? बोलो सच्ची नखत बना की। नाग डोल बोले, घोड़ा मेरे नाग डोल। सभी भक्त ताली बजा दे। जय हो। जो भगत पधारिया है, विशेष म्हारे बारे संघ ने निवेदन है कि थे नाच तो हाजरी लगावणी पड़ी। वीरावर सिंह जी बैठा हो, गणेश भगवान, पूनम जी जाजरा, जितना भी कार्यकर्ता है आ जाइए, और जो भी भक्त है नाचणा हाजरी लगावणी चाहिए बड़े भाव सूं। वो आया, क्या बात है, नगर बना रे दरबार में। बना थे तो नाचो, अने बात करे। नखत बना ई है, हेलो सुणण आला। हाँ, क्या बात, देख लो, हमें गवाड़ी रो ढंग करणो है जण तो। हाँ, जय हो, बनाओ आगे। जय हो, जय हो। बना रे वास्ते एक बार सभी भक्त बड़े भाव सूं दोनों हाथ उठा बना जयकार लगाया। बोलो श्री नखत बना की। और अठे नाचो नी बना। इम देखो मारे गवाड़ी बख्शी के बात करो। हाँ। ओ बना रो दरबार है, ए सुरग रा देव है, साचा देव है। और आरे आगे जिको जा अपणो हाथ जोड़ प्रार्थना करे, बारी मन इच्छा पूर्ति और धुणालो धणी करे। बोलो सच्चे दरबार की। चलो भैया, चलो भैया। ओ बना थारे धोरां री धरती में चारण बड़ा धाम बिराजे। नखत बना धोरां री धरती में चारण बड़ो धाम बिराजे, बिराजे, बिराजे। यो, यो। बना रा परगट परचा भारी, जारे आवे नर और नारी, नारी, नारी। यो बच्चा, यो बच्चा। ये भाई, ये। अरे ढोल बाजे, अरे जगमग जोत जागे, जागे, जागे। वाह, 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 वाह। बोले, धोरां में नाग डोले, डोले, डोले। ये भक्तों, सांवरियो रे बाला, भक्तों रे हिरदे में बोले, बोले, बोले। पुरावे, पुरावे। ये भाई, ये भाई, ये भाई। बंदा जी ने दादे रे ढोल बजावे, दादो मन री आस पुरावे। हर संपत महिमा गावे, चरणों में शीश नवा। क्या बात है। बड़े भाव सूं जो जो भक्तगण विराजे, दोनों हाथ उठा अपणा बड़े भाव जयकार लगावे। बोलो सिद्ध श्री नगद बना की। बोलो चारण वाळे रे श्याम की, श्याम की। सच्चे दरबार की, जय जयकार, जय जयकार।